खड़े हो दिस होही किहिस। अंधियार हो गे ओ डहर। राजा जाग देखिस ते सही विकराल रूप गा। अइसे गुलाल बंदर ल छीते माड़ी कर ले गिरे। घबरा गे राजा, मंत्री ल कथे, "अच्छा वज्रासन कुर्सी ना लोहा के, वो टूटे झन, अउ कुर्सी टूटिस, त मंत्री तोर मुड़ी फूटिस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्री जाके सिंहासन लगाइस अउ, अरे तोप दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पीताम्बरी, अब भीमसेन। भीमसेन, हाँ, पहुंचे लग गे, जाके बइठारिन भीमसेन ला। अउ बइठे रहे सब राजा स्वयंवर में आए हे तेमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिन भीमसेन ला कथे, "कहाँ के यार, वो त अलकरहा दिखे।" हाँ, चाय पानी लानिन गा, चाय लानिन त राजा मन घलोक बइठे हे, अउ हे नी, भीमसेन ला पहिली दिस, "लीजिए चाय," कथे, एक कप ला धरिस। अउ रेंगत रहय, वो चाय वाला ल कथे, "ए, खड़े रह।" हव किहिस ओ बिचारा, एक घांव पीस मढ़ाइस, फेर धरिस, फेर पीस मढ़ाइस, सब बोल पी दिस, "चले जाव" किहिस। हव किहिस बिचारा, कइसे करही, नइ हे त एती थोरे ले। वो मन रहय ते मन ओकर मुंह सुखा गे गा। चाय सब ल पी दिस यार। तब पान के बीड़ा सजा के लानिन, हे नी? अउ सगा थे पहिली चाहा पानी पहिली, पान के बीड़ा लानिन, त करपा असन रचाय रहय। त वो राजा मन बइठे ते मन कहाथे, "अरे चाहा ल पी दिस, पी दिस, पान ल थोरे खाही, पान ल खाबो नी," कहाथे। हे नी? भीमसेन करा अइस, "लीजिए पान," कथे, सर्र के सब ल करपा असन तीर दिस। अउ खा दिस गा। वो देखत रहय ते मन कथे, "ये मइनसे कहीं आय हे, ये तो कहीं चल नहीं बचात हे।" अब गोठियात रहय त भीमसेन देख दिस ओती, देखिस त दूसरा कहा, "झन गोठियाव, देखत ही तो।" तग अतका डर बना दिस भीमसेन। हे नी? सेंदरा साय राजा हाथ जोड़िस, "महाराज, आप परिचय बताते, हे नी? कहाँ से आए हो, काबर आए हो, तेला बताते।" कहे लगे, "तोर घर लड़की सुने हंव," अइसे गदा ल धरे हे, अइसे, ये दे। अइसे मढ़ाय रहय। "अउ तोर घर लड़की सुने हंव, त लड़की बर आय हंव मांगे बर, अउ देबे धुन नी देस तेला बता," कहाय गा। त उसने कोनो लड़की मांगथे गा? हे नी? "तोर घर लड़की सुने हंव महाराज, अउ देबे धुन नी देबे तेला बता," कहाय, त सब झन एला थोरे देखे, ये गदा ल देखे। ये नहीं कही ते एला ठेंसही भइया, अउ ठेंसही ते नहीं बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। सेंदूर साय राजा वो गदा ल देख के कहे लग गे, "ले तुहीच ला दे देंव महाराज," किहिस। वो कोन गांव रथे का हे तेला नहीं पूछिस। "तोर घर लड़की सुने हंव, देबे धुन नी देस तेला बता," किहिस नी। हाँ, सेंदूर साय राजा कथे, "मैं हार गेंव महाराज, मोर बेटी तुहीच ला दे दूहूं," किहिस। वो डहर आय रहय राजा ते मन कथे, "स्वयंवर होही किहिस अउ गदा ल देखा के मांगत हे यार।" त एक झन गोठियात रहय तेला कथे, "ते उसने झन कह, वो गदा उठाय हे, तोर ऊपर बरस जाही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, देवइया देथे, लेवइया लेथे, अब कइसे करबो, आय रहे। अब नहीं होय स्वयंवर, तेला का करबो? एक, अब कबे त मरबे ददा, वो अलकरहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तय हो गे, लड़की तोला देबो किहिस। हाँ, तब तो भीमसेन कथे, "ठीक हे भाई, अब लड़की ल दुहू तब, हे नी? भोजन के तैयारी बनत हे, भोजन।" अब एती राजा, "ले महाराज, विश्राम करो, मैं आत हंव," किहिस, अउ चल दिस गा। रानी दई सुनिस नहीं, सेंदूरमती ते रोय लग गे, "महाराज, मोर बेटी अतकी सुकुमारी हे, अब ये आय हे कोन जनी, वह दू-दू ठन हाथी में बइठ के आय हे। तेला अपन बेटी ल हार दे, ये ह तइसने दिखत हे, एकर छोटे भाई कइसने होही दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी पोटार के रोय लगे, "बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी, वो तो दूल्हा जकहा भूत सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे।" आहा, कहता। अउ रोत रहय, त गांव के माता मन सब पहुंचिन स्वयंवर देखे बर। एक झन डोकरी घलो आत रहय, चुंदी पाक गे हे, हाँ, कनिहा नाव गे हे, अउ लउठी धर के डोकरी माता राजमहल आत रहय। तग, "ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। ममा दई, ममा दई, दई के ते मोर दई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। भज ले राम, सिया राम, सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी माता पहुंच गे, रानी दई रोवत हे, तिही कर पहुंचिस रानी दई। आ तो बेटी स्वयंवर करत हस, का रोवत हस? कथे, "का बताओं दई?" कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे दई। वो कोन जनी कते डहर ले एक झन मनुकुमार आ गे। अब वो गदा वदा ल देख के डरवा डारिस, हमर बेटी ल हार गे राजा ह। कथे, "अई, हमर सुकुमारी अतक सुंदर हे, तेला जेला पाबो, तेला दे देबो निया।" तब का करबो दई, वो तो डरवा डारत हे। कथे, "मोला ले।" कथे, "हरे तेकर कर। मैं अइसे अइसे शर्त राख दूहूं, तो कतको बड़ वीर होही नी, तो शादी के शर्त ल पूरा नी कर सके।" हाँ, अउ नी करन शादी कही, बढ़ा खंगा मत ना, एक सेटिंग रहन दे ना। पूरा बिगड़थे, यूट्यूब चलत हे। चरचराथे, कोई मतलब नहीं, आवाज ह, संगीत ह सुहाना चाहिए, है नी? सब सुनत हे त चर के जही का मतलब? वो बढ़िया में सेटिंग करवाए, तुमन आई टूटा के बिगाड़त हो, गड़बड़ होथे। मैं एक घांव करवा देंव तो, हाँ, वो तुमन जतका माइक नहीं चलाहे, ततका हमन उपयोग कर डारे। है वो, जगह जगह रोज जाके बैठत हन, कतका में सेट होई ते हमन मालूम। हाँ, तो सुहाना चाहिए, बोलत हन ते ह। ऐंठो, ऐंठो झन जादा दादा, टेंशन होथे। हाँ, चर के आवाज निकलही, कोनो नहीं सुहाई, का मतलब? कहाँ, कहाँ बला रहे हैं, दई, वो तो चरचराए हे। काकरो गोठ सुहाथे तेल कोनो बैठार दे, अउ नहीं सुहाई तेल कोन बैठारही, है नी? तो ये सुहाना चाहिए दादा। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, बैठना, बैठना, नहीं, नहीं, कथू। हेलो। ये दे, सीटी मारा था ना? हेलो। हाँ, झन करो। यहू मन ला हिजगा लागत होही गा। हमर मन कर अब्बड़ कन बटन हे, हाथ से बजाथा नहीं त उंकरो करे बटन। अई टेंवका रे हुला। अई नहीं आओ। उंकरो कर अब्बड़ कन रथे, माइक वाला मन कर अब्बड़ कन बटन। अब एती यहू बेंजो वाला बटन चलत हे, मोरो चलत हे। त वहू मन ला कहा, हमरो बटन ला चलावत हे, का अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अब कइसे करबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम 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 से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डोकरी माता कथे, राजा, वो कथे तोर बेटी जबरदस्ती मंगाथे नी, तेला लेकर कर मोला लेग। मैं अइसे अइसे शर्त राख दूहूं कि वो शादी कैंसिल करही, वो भागही। सही कथस दाई? कथे, हव। कते बीर ते लेग मोर कर नान। तब तो डोकरी लेगिस गा, भीमसेन बइठे रहय, कहे लगे, कते हे बाबू हरे, हमर राजकुमारी ल मांगिस ते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कते हरे, कते हरे कही, तब तो भीमसेन कथे, दाई, मिही हरों। कोन गांव रथस बेटा? कथे, हस्तिनापुरी के नाम सुने हस दाई? हाँ, पांचों पांडव कथे ते में भीमसेन में हरों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भीमसेन कहिस नहीं, तब अउ राजा रहय ते मन कथे, ए बाबा, कइसे? हाँ, हाँ, ले चुपे चुप, ज्यादा नहीं, गड़बड़ हो जाथे दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पांचों पांडव भीमसेन कहिस नी, अउ राजा रहय ते मन कथे, बस, एकरे सेती भैया, ये कतका ल मारथे तेला नी देखे कथे यार कहा। 99 मन के गदा। कइसे? भीमसेन कहिस नी, तब कहे लगे, हाँ, दाई, कइसे आय? इही मांगे हस बेटा, तोर बरे ते दूसरा बरे, कथे मोर छोटे भाई बरे। अइसे कहिस गा, तब बेटा, जे कुमारी ल मांगे हस ना, तेकर जचकी ल मैं करवाए हंव गा। अब मैं करवाए हंव त पंडित देवता शर्त बताए, एकर शादी में। अउ जो शर्त ल पूरा करही, उही ये बहू ल बिहाव करके लेगही। वो शर्त ल पूरा करे सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शर्त ल पूरा करे सकबे नी? अइसे कहिस तब कहे लग गे। भीमसेन तो दबादार रहय जी। भीमसेन कथे, का शर्त हे दाई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोन शर्त होही ना, ओला मैं पूरा करहूं। बोल। तब तो कहे लग गे, त सुन बाबू, सब झन कर कहत हंव, शर्त ल पूरा करहूं कहिके, अउ नी करे सकबे त? भीमसेन के दिमाग गरम हे गा, वो तो दबाव बनाय रहय। जे शर्त कबे नी, ते शर्त ल मैं पूरा करहूं। का चढ़ाव हे तेला बता। त सुन बाबू किहिस, कइसे? जे ये छोकरी ल बिहाव करही, ते जेठ भई के पूजवन दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे छोकरी ल बिहाव करही, त अपन जेठ भई के पूजवन दिही। भीमसेन के मुंह सुखा गे गा। अपन के जेठ भई पूजवन कइसे देबे? जेठ भई पूजवन दिही, ते बहू ला, हाँ, बिहाव करके लेगही। सब राजा मन कथे, अच्छा करेन बबा, हमन ला नी मांगेन ते। कथे अपन भई पूजवन दिही जी, अब ये कइसे करही ते? भीमसेन, सब झन भीमसेन ला देखिस, भीमसेन कथे, हव, हमन दे देबोन किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेठ भई पूजवन कथस ना, हव, तू किहिस गा। राजा मन रहय ते मन कथे, मन मारे बइहा। ये अपन सग भई पूज दूहूं कहत हे जी, वो कतको सुंदर होही छोकरी, लेकिन हम नी मांगतेन ददा। अब ये जेठ भई पूजवन दे के वो बिहाव करही। दूसरा शर्त सुन, अइसे किहिस गा, का शर्त हे? 21 हाथ के ढेढ़ा, ढेढ़ा नाम लेते 21 हाथ के होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कथे, हव, अउ झाला पाला के लुगरा, कहाँ बनथे? धोबनी में कि उहाँ सटा सिटी वाला में नी बने, हे नी? अइसे लुगरा कपड़ा बनाते वाला में नी बने, झाला पाला के लुगरा। अइसे किहिस गा, भीमसेन कथे, हव नानबो। तउ राजा रहय ते मन कथे, कते कंपनी में बनथे भइया झाला पाला लुगरा? अब पूनम साड़ी कथे ते नानती थी, ये झाला पाला वाला, ये नवा कंपनी होही भइया कहा। भीमसेन कहीं नहीं जाने, लेकिन हव हव कहत हे। जेठ भई पूजवन, 21 हाथ के ढेढ़ा, झाला पाला के लुगरा, अउ माछी के दूध किहिस गा। माछी के दूध। राजा मन कथे, या, माछी कइसे दूहबे यार? तो पिटका दे, सूजी म तीरबे त मटर नी हो जाही। अब माछी के दूध कथे, भीमसेन कथे, के गंगा? कथे, पांच गंगा। ले कथे, हम 10 गंगा नानबो किहिस गा। त रोंठ माछी घलो कथे जी कहा। ये पांच गंगार कथे, ते 10 गंगार कथे, ये का बात? हाँ, अउ का शर्त हे दाई? अइसे कि धुर्रा के बेंट किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जेठ भई पूजवन, 21 हाथ के ढेढ़ा, झाला पाला के लुगरा, माछी के दूध अउ धुर्रा के बेंट, ये पांचों शर्त ल पूरा करबे, तब तो हमर राजकुमारी ल बिहाव करके लेगबे। भीमसेन कथे, हव, नानबोन कहि दिस गा। सब झन घबरा गे, हे भगवान, ये अपन के भई पूजवन दिही त बहू लेगही जी, धिकार हे ददा, यहू भई ला उसने ला, अउ इसने बहू ला हमन नी मांगतेन कहिके सब राजा पछतात हे। अब भोजन तो बन गे रहय, कथे ले महाराज भोजन कहू तब जहू। भीमसेन आगू म बइठ गे रसोई कुरिया के, हे नी? अउ राजा मन बइठे हे, अब चाहा नी पियन ते नी पियन यार, एक कांवरा खाबो, जाबो रे भइया कहे। अब पतरी वाला नानिस गा पतरी पोरसे बर, एक ठन पतरी ल दिस, भीमसेन कथे, "ओए, सब ला दे।" सब्बो ला कथे, "हव, अउ इहाँ बाँचही त लेगबे" किहिस। अउ जठइस पतरी ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा पतरी, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। वो पोरसइया मन कहा, "ए भात खाही धुन सुतही दई, 7 हाथ लंबा चौड़ा।" भात वाला नानिस गा, भात ल कुढ़ो दिस, दार नानिस, साग के नानत हे दार सन रफा दफा। साफ। साग वाला इते कथे, "भात नान" कहा, मत भात नहीं। कइसे? एती पतरी नी रेंगे हे। हाँ, साग आय त साग सन खाय, दार आय त दार सन खाय, एक पार के मन सब भोकवाय। तग सब बइठे हे, तग खिड़ी खाड़र शुरू होगे। भीमसेन कथे, "बस अब नहीं हे तइसे लाग।" खइस पीस उठ गे, लौंग लीची चाबत हे, बइठत हे। सेंधू साय राजा, वो राजा मन कर अइस गा, बइठे रहय तिकर मन कर। अभी अंधना माढ़े हे महाराज, तहन खाहू कथे, मैं नी खाहूं जी, घर में खाहूं मैं जाके। इहाँ पतरी नी पूरे, त इहाँ बइठबो नी यार खा। उहाँ तो चाहा ल नी पीस ना, पान ल नी खाइस ना, भात ल नी पूरिस। भीमसेन अतका दबदबा। हे नी, दिन तिथि धर दिन शनिचर के दिन, एतवार के मैन अउ सम्मार के बरात लेके आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शर्त ल भले हव कहि दिस, लेकिन भीमसेन जानत नहीं हे ददा। का करे? भीमसेन उहाँ निकलिस नहीं। त हाथी मन ल कथे, "ले बाबू, अब जाव तुमन डारा पतेना खाहू, अब मैं अपन रद्दा जाहूं," कहिके कहाँ चल दिस ओह? लोहरागढ़ राजधानी, हिडमनी कर पहुंच गे ओह। इही डहर ले हिडमनी ल लेगहूं बर बिहाव के नेवता देत कहिके। तग, अरे लोहरागढ़ जी, लोहरागढ़ जी, जावा ना लागे भैया। जावा ना लागे भैया। हिडमनी मैया, हिडमनी मैया, स्वागत किए भैया। हाँ, स्वागत किए भैया। राम सीताराम, राजा राम सीताराम। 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 लोहरागढ़ जी, लोहरागढ़ जी, ना लागे। जावा ना लागे भैया। हिडम्बा वन पहुंचे लग गे। अब हिडम्बा पहुंचिस वन में नहीं, तब हाँ, हिडमनी भीमसेन ल देख के स्वागत करे लग गे, रोए लग गे गा। ये माता मन के मर्यादा, अइसे मुंह ल ढांकना, ये एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नहीं कहे, देवा में बात। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे। गली में जात हस, मुंह ढांक। पानी जात हस, मुंह ढांक। भात साग परोसत हस, मुंह ढांक। तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा निनाथे ते ढांका रथे। हाँ, गड़प बिजली खंभा में झपा जाय। अतक नावा नेवा निनाथे। आठे दिन होही तहन वहू टकरा। आठे दिन होही तहन अतका। एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका। एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहे गे। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेंद्री लेंद्री हे। हत्तू मन ल नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा तो। अतकी जात में थोरे हे गा। कइसे? अउ हे, कई झन आएच नहीं, अइसन नहीं आ। कुड़ेरा वाला आहे ते ह, मैं नी जांव, बनी खातो तान सुतो रे, हाँ। वो सुतेच बर जनम धरे हो। अरे एको कनी भगवान के, है नी, कथा में आ जा, ये माता मन के मर्यादा हे। मुंह ल ढांकी, पानी दिस अउ प्रणाम करे लगे, महाराज, आज आप ला समय बनिस हे, कहे लगे, का बतावं हिडमनी, भैया के सेवा अउ राजकाज में सब समय बीतत रहिसे, है नी? आज समय बनिस हे तब आए हों। तब कहे लगे, बेटा, कहाँ पर तोर पिताजी? हाँ, घटोत्कच जी। हाँ, ठोस। हाँ, ठक ठक ले मुंडा रोंठ असन लिटी। आगो पांव परी, भीमसेन पोटार दीस। भीमसेन कथे, मोरे असन ठिमना हस रे, कथे, त जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका। अब जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा बने नइ हे, तेकर लइका का ठिकाना। है नी? तो लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन प्रणाम करी, भीमसेन ल ना, तब कहे लगे, का नाम हे? कथे, घटोत्कच हे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे आ, कहाँ से आगमन होथे? कथे, तोर देवर के मैं फलदान करके आत हंव। अई कोन गांव में? कथे, सेंदुरागढ़ में। सनीचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। अब बरात जाना हे, अब इधर ले चलो, तुमन ल नेवता त लेगत हों कि। त सब बने बने होइस? कथे, हव, सब बने बने होइस, लेकिन शर्त राखे हों शादी। कथे, का शर्त? जेठ भाई पूजवन किहिस गा। जेठ भाई पूजवन, जेठ भाई पूजवन किहिस, तब तो हिडमनी मुड़ी ल धर के बइठ गे। अई, ते इसने शादी काबर तय करे होबे दई? हमर देवता बरोबर, हमर भाई नी, बड़े हे। अउ ला ते पूज देबे वो? अइसे चीज अब हव त कहि डारे हों, कइसे करबो? अई, इसने बहू लानबे? काकरो मर्डर करके। कइसे? हमन ल उसने बहू नी चाहिए, वो बड़ सुंदर होही, ते कानी खोरी मिलबे करही नी, ये बिहाव ल कैंसल कर। भीमसेन कथे, मैं नी करों कैंसल। हम मनमाने डरवा डुरी तय करे होते हैं कहा। मैं नी करों। अउ का शर्त के हे? 21 हाथ के ढेढ़ा। घटोत्कच सुन डारिस। कथे, हाँ, अउ झाला पाला के लुगरा। अउ माछी के दूध के हे बेटा, ओला कइसे दूहबो रे, वो तो पिचका जही कि। घटोत्कच कथे, ले ले, अउ का के हे तेला बता। धुर्रा के बेंट। हाँ, पांच शर्त के हे बेटा। हाँ, ये पूरा करबो तब उहाँ भांवर परही। भीमसेन के बेटा घटोत्कच कथे, पिताजी, एक काम कर ते दई ल, हाँ, ले जा बिहाव में, अउ ते नी जास रे कथे, त ते शर्त फंदे तेल कोन पूरा करही? उहाँ कहाँ मिलही? हस्तिनापुरी में। त कहाँ मिलही कथे? जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 21 हाथ के ढेड़हा, झाला पाला के लुगरा अउ माछी के दूध, ये तीनों ल मैं व्यवस्था करके राखे हंव। अब ते बरात ल विदा कर देबे पिताजी, अउ मोर करा आबे, तहन सामान ल धर के जाबो, त तीने ठन में थोरे भांवर होही रे, अउ का का बांचत हे? कथे धुर्रा के बेंत, अउ जेठ भाई पूजवन, ओ बरात जाबो तिहिंचे बनाबो ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों ठन चीज ल मैं खोजे रहूं, 21 हाथ के ढेड़हा, झाला पाला के लुगरा अउ माछी के दूध। अब ते दई ल धर अउ जा, कहाँ? शादी। अब बरात ल विदा कर देबे, अब ते मोर डहर आबे, तहन सामान ल धर के एती ल हमन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ पिताजी, हाँ। पिताजी विदा कर दिस डमनीन, अब भीमसेन ला घटोत्कच के सैनिक मन ला लगा दिस व्यवस्था में। ये सामान ला खोजो रे, तैयारी करो। कथे, हाँ महाराज। अब जंगल में खोजवात हे वो। अब एती भीमसेन पहुंच गे कहाँ? हस्तिनापुरी। तक प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन हस्तिनापुरी पहुंच गे। माता कुंती अब युधिष्ठिर ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी, प्रणाम बड़े भैया, आव, आव। हाँ, भीमसेन, हिडमनी घलोक पाँव परत हे। कइसे भीमसेन, कहाँ गे रहे भैया? कहे लग गे। हाँ, महावीर नकुल बर लड़की खोजे ल गे रहेंव गो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़की खोजे ल गे रहेंव। अरे, त कहाँ तय होइस बेटा? कथे सेंदूर, हाँ, सेंदूरगढ़ में सेंदूर साय राजा के बेटी मूंगा, अउ हम फल दान कर देन, दिन धर के आत हन। अइसे किहिस गा। अई, त काय काय दिन धर दे? शनिचर के तेल, एतवार के मैं, सोमवार के बरात जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बने हे गा लड़की हा, कतवा जोरदार, फर्स्ट क्लास हे। हेमा मालिनी सही दिखत हे, कहात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तय करके आगे हम। हाँ। त हिडमनी रहते कहे लग गे। हिडमनी ना, कुंती ल कोचकी। ये सबो ल बने बतात हे, दई, ये का का खंदे हे, तेला पूछ तो। वह शर्त खंद के आय दई। कहे लगे भीमसेन, कथे काय माँ? ये छोकरी कहत हे सही गा? कथे का कहत हे? का का खंदे हस का तेहा? उहाँ लेगे बर? कथे हव वो। अइनी शर्त राखे शादी में। अर्जुन कथे का शर्त हे गा? अइनी कहीं चढ़ाव मंगाय? वाह, बड़ विचित्र चढ़ाव हे उंकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का कहे? जे बीर हा अपन जेठ भाई पूजवन दिही, उही ये दुल्हिन शादी करके लेगही कहे। अइसे किहिस गा, मुड़ी ल धर के बइठ गे। कोन मन? पांचों पांडव मन। हाँ, ते काबर इसने खंद के आय भैया? हमन पांचों पांडव मन। अउ जेठ भाई पूजवन देबे कथे त कते ल पूजबे? भीमसेन कथे में तीन झन दिखत हन। हे नी? एक तो बड़े भैया युधिष्ठिर दिखत हे, एक तो मैं दिखत हंव, अउ एक तो अर्जुन दिखत हे। त मैं कार्यकर्ता हंव भैया, कार्यकर्ता ल थोरे पूजबे। अब तुही मन दुए झन दिखत हो किहिस गा। अर्जुन कहे लग गे, ए शादी ल cancel कर, देवता सन भाई पूजवन दे के वहा, हमन बहू नानबो जी। कुंती कथे, बेटा, ते कइसे कइसे खंद के आ जात हस गा? अब मैं खंद गे हंव, कइसे करहूं कहाय भीमसेन? अब मैं खंद गे हंव, अउ वादा ल पूरा करहूं, अउ बहू ल नानहूं शादी करके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले बदल। बाहर डहर नहीं जा। Hello, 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 hello. हाँ, पाछू वाला मन ल सुनात हे का? हेलो। हाँ, हाँ, वही तो कहा था। अब हमन का जानन बाबा, बने चलत हे कहा था। हाँ, वो पोंगा बिना कवर नहीं होगा, बड़े जगह में उसने तो है। अबे बक्सा मन केवल जगह मंचे बर, अब ओती अउ पब्लिक हे, तेकर बर जरूरी हे आउटर डालना। हेलो। Hello, hello. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो भजन करो, अब सुनाही आप। हाँ, माइक चेंज हो गया, है नहीं? सीताराम सीताराम कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम कहो जी संवरिया। सीताराम, सीताराम। ताली बजाना हे बने दाई हो। हाँ, मन आनंद हो जाए, है नी? अब आपे गांव कार्यक्रम हे, हाँ, कइसे करबो? जोई राम, सोई राम, चलन दो, कथा तो, हाँ, सफल होबे करी। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। हाँ, अब तो अब्बड़ व्यवस्था कर दिस गा भगवान। पहिली चिमनी अंजोर में कहन कीर्तन ल हम। चिमनी अंजोर, लाइन नइ रहा, चिमनी जला अउ चले कीर्तन। हाँ, अइसे अइसे बोले हन त आज भगवान के दया हो गे ते। अब बड़े बड़े मंच मिलत हे। तपस्या करे बिना थोरे मिलही जी। तब सीताराम, सीताराम, कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम, कहो जी संवरिया। सीताराम, सीताराम। हाँ, बाजा, बिन बाजा पे कई झन के चलथे ते नइ चलथे। अइसे करत रथे। अब गउलाथे जरूर जबान से आवाज तो निकले। कइसे? सीताराम, सीताराम, कहो जी संवरिया, जय राधे श्याम, राधे श्याम, कहो जी संवरिया। वही तो धोबनी, धोबनी हो जाथे। सबो ल भजन करना हे दाई ददा हो, मन आनंद हो जाए। ये लंबा होथे का? है नी? ले दूसरा वाला। हरे रामा रामा राम, राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया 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 राम राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन कहे लगे, मैं शर्त ल पूरा करहूँ बिहाव ल। हाँ, मैं मढ़ाहूँ जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कही कहा हूँ ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन कथे, उसने बहू ल हम मांगन, न जेठ भाई पूजवन देन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते कइसे बर बिहाव करबे तेल ते कर ले। कोई दार चाउर मत दे, कोई सहयोग मत दे। अब ये खन के आज कइसे करे? भीमसेन कहे लगे गा नकुल ला, ते दूल्हा बनबे कि नइ बनस रे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे शादी में खन के आए हूँ, मैं करहूँ शादी। ये कइसे? हाँ, त आपत के समय में वो नारी काम नइ आइस नहीं, त वो नारी नइ होय। हाँ, आपत काल परिक हैं चारी, अउ दया धर्म मित्र अउ नारी। कइसे? आपत्ति के समय में जे नारी हा पति काम आगे, सहयोग कर दिस उही तो, अउ नारी आपत्ति के समय में जे, हाँ, पत्नी के काम आगे, उही तो पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुंती, हाँ, मन चल दिन पांचों पांडव, चारों पांडव रेंगे, दूल्हा ल कहे लगे तो दूल्हा बने लाग। कथे, "हाँ भाई, अब कइसे करहूँ किहिस।" अब भीमसेन बइठे, कइसे बिहाव करहूँ? तब द्रौपदी माता अपन मइके के गहना पहिरी तेल दे दी, एला बेच भाग भांज ले अउ मड़वा ल गड़ा दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मड़वा गड़ गे, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची गा, बांच के बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे जाव धोबनी में की। इहाँ हे बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला? अभी बाजत रहिस नहीं, मोहरी वाला। ये तइसने रथे मोहरी। एला देखाय बर धर रथे। हाँ, वहू चमकात रहिस बेचारा अभी। हे नी? ये मोहरी आजकल केसियो निकल गे, नंदा गे, तेकरे सेती धर रथे। ये मोहरी का कहाथे? सोरो सोरो जाते सार सोहारी खाहूँ कहा। आजकल सुंदरी सो डफड़ा गा, त डफड़ा लफड़ा करत हे। वो डफड़ा का कहाथे? जब भेदही, तब भेद। जब भेदही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे ना डफड़िया, तुंहर काम इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नइ बांचे। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जी लेवा बाजाय दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत हे निशान वाला इससे। मोला तो कष्टुटी हो हे भैया, के लगे। 10 किलो के मेलथल झूला हे, काला बरोबर नहीं। वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" तो निसान का कहाथे? "कोन, कोन के खाबोन?" कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। "कोन, कोन के खाबोन?" कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही। चल तो बजनिया ले एक चमेटा दे दे, बकला ओदर दे। का जोर से मारबे त नी पिरही जी, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कहे ओ निसान। अब "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे, मार तो डारे, तव काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमउगा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दवही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? "लुरु बुटु, लुरु बुटु।" ओ सुन करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे? "जतके बेर दी, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं," कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहिके। अतका सुन डारिस ए गोला ह गा। ते गोला सियान हे, गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन।" एक हाथ "अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही।" तब तक पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे, हे नी? नकुल महाराज, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। हाथ माता मन अछरा दे, धरम अछरा, हे नी? अइसे माता मन मान ले, दूल्हा हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी में छवाला, हे नी? हाँ, इमन नेवता हे, कोन जनी जनगणना में नाम नहीं हे का? उहाँ कई झन के रहा, अब मैं पूजा करइया हूँ, कोई धर्मा काम होथे, पूजा नहीं होथे जी। कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणं, उमासुतं शोकविनाशकारकं, नमामि विघ्नेश्वर पादपंकजं। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे, कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, कइसे? अब देवता आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे गा। अउ लक्ष्मी समर्पण करबे त लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटी, भगवान के चरण कमल में अर्पण करत हस रे, जा मोर घर, तोर घर में हमेशा मोर निवास रही। ये मोर आशीर्वाद, ये दान के महत्व हे। तब दान करथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हरदी चढ़ाइन, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन, बिहान दिन मंगल गान, त गा सुंदर मंगल गान गाय लग गे। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई देखो जंगार भैया निकल गे, हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान, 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 मणिमाला में। मंगल गान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी ना, वहाँ खोरा बारात जाना। तब तो धोती, शेरवानी, बंगाली, कइसे? हाँ, वइसे वाला मउर, पानी वानी पिए बर टार भी नहीं। भैया बड़ सुंदर हे, देखना, देखना, अइसे वाला। ये दे, अइसे वाला, झालर वाला, हैं? आजकल कहाँ पाबे? न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन। कइसे? हमी मन अपन परंपरा ल हमन बिगाड़त हन जी। कइसे? आजकल सब विदेशी अपनात हन, एकरे सेती जीवन में कलेश आत हे। अइसे वाला मउर बांधो, अइसे। हाँ, वो तो गाना बने हे गा। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। शाहरुख खान अउ काजोल के। अब सब तो टीवी म ओड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली हीरो हीरोइन। अब के गाना ल बोले सकस, न सुने सकस, सब तमाशा हो गे। ता भगा के ले जा, उड़ा मार रो घलो। कोन ला भगा के ले गे? ये तमाशा हो गे आजकल। कइसे? वो गाना बनइया ल खोजत हों मैं ह। ते बना दे भइया, दुनिया बिगड़ जात हे कहि। एक ठन अउ चलत हे अभी। ता फूलमती तोला कइसे लागत हे? अउ गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत हे, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली पति बर गाना गाए ना, तहू भगवान ल समर्पण रहय गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे, सब ला गाना हे अपन अपन पति बर, सब ला ताली बजाव। अउ जे ताली नइ बजात हे ना, समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो गे हे, तब तो प्रेम नहीं हे, तब तो नइ बजात हे। सब ला ताली बजाना हे, नइ बजाही तेला उसने का सही में होय हस या कही। हाथ ऊपर, ता गा, सब चीज के तुम्हार इच्छा पूर्ण करत हे, हर चीज में, हे नी? हाँ, पूर्ति करने वाला तुही मन हरे। हाँ, पिता घर ले आगे, तब पति, हाँ, जिम्मेदारी बनथे। कइसे? हर चीज के, एक पेटी लुगरा हे, तब ले वो लेवही चो। ऊंच ऊंच ल पहिरबो, अउ नइ लेबे कही। कइसे? कान्हो गरीब नहीं अभी ददा, सब घर ते एक एक संदूक पाबे लुगरा कपड़ा। अउ हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा, त तो गाना बने हे। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, पैरी। बजाव ना वो, तुंहरे बर गात हों ता। अउ तुमन बजाहू, तेहू मन खुश होही बिचारा मन। ले हन तेकरे सेती बजात हों भी कही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना, हाथ ला टांगो, अउ जे नी टांगे ते फक ले दे। तोर दईज घर के पहिरथस दुख ही, तोर बर नी ले का कही। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर बर ले देते राजा, मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथली। मोर बर ले देते राजा, लाली लुगरा, झुम झुम पैरी, सोन के नथली। दूल्हा के मउर सौंपे बर सब आए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब भले कहि दी, कइसे करबे शादी कहिके, मड़वा माढ़ही त नइ आही हो। सब पहुंचे लग गे, तब माता मन पहिली थारी म धर के जाए, हे नी, आरती करे बर। अब अब्बड़ दुहना धर के जाथे, अब्बड़ दुहना, अब्बड़ नांदी, टिप टिप ले तेल, गोड़ के अंगठा कस बाती, अउ अपन हाथ ल टिपोथे, अउ दूल्हा के तरवा म मढ़ाथे। अच्छा करथे, इहाँ पानी पी टकराहा बेटा, उहाँ सर्दी खांसी झन धरे। कइसे? अइसे सोचथे नहीं जी, मउर आशीर्वाद दी। हाँ, अउ सुंदर विदा करे लग गे। भीमसेन के दूल्हा बराती ल विदा करत हे, अउ अपन चले लगे कहाँ, लोहरागढ़ डहर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शर्त ल पूरा करना हे ना, तब अर्जुन ला कहे लग गे कुंती ह, "अर्जुन, ते युधिष्ठिर के पाछू झन छोड़बे बेटा।" ये कहे जेठ भाई पूजवन, एकर कोई ठिकाना नहीं, ये बैसुलहा हे। भीमसेन कथे, "मोला मनुख मारे समझ गे हस वो।" कइसे? कइसे उसने हो जाही ते? अइसे कहा। लेकिन एकर ऊपर विश्वास नहीं, खन के आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बराती विदा कर दी। अब ये मन चले लग गे भीमसेन कहाँ? लोहरागढ़, घटोत्कच करा। घटोत्कच घर जाके देखी तब घटोत्कच कथे, "पिताजी आ गे?" कथे, "हव।" "कका के बराती?" "हाँ, निकल गे। अब हमन ला भाग जाना हे, अब कइसे करन? त सामान कहाँ हे?" 21 हाथ के ढेढ़ा। हे नी? त यमला अर्जुन रुख ला काट के 21 हाथ के नाप दे रहा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब चार नहीं त मउहा के ल बढ़ात हे, पहिली कउहा के मढ़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमला अर्जुन पेड़, उही पेड़ के 21 हाथ, हाँ, सइघो रुख ला गोंद के लाने रहा हे, ई ढेढ़ा हे। 21 हाथ। झाला पाला के लुगरा, कथे जंगल में जाबे त मेकरा जाला रथे। ओकर ले कोनो झंगझंगहा कोनो मिस्त्री बना सकथे? हे नी, कते फैक्ट्री में बनथे उसने? नहीं दादा, उही ला लपटे रहय कस के। हाँ, ये झाला पाला के लुगरा हे। माछी के दूध, कथे मंदरस ला माछी के दूध माने गे हे पिताजी, हे नी? हाँ, माछी के दूध नहीं होय, मंदरस ला माने गे। 10 गंगार मंदरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेकरा जाला, झाला पाला के लुगरा। अब 21 हाथ के ढेढ़ा, वो यमला अर्जुन के पेड़ ला गोंदे रहय सइघो। ते काका ला कामे लेगबो कर। मोर कर तो हेलीकॉप्टर हे गा कहिस ओ। त घटोत्कच अपन खन, हे नी, कनिहा में अतका बड़ डब्बा में भरे रहा, निकालिस अउ पटकिस गा ओला, अउ पटकिस त प्रगट होगे, "प्रधान जी, मम पक।" हाँ, हुकुम मेरा का। ओकर ममा ए वो, हिडम्बा ले छोटे ए वो, अउ भीमसेन के सारा ए, ओकर नाव बक, वो बक खा जाय जेला देखे ते। बक खा जाय, ओकरे सेती डब्बा में भर के राखे रहा। जब जरूरत होय तब प्रगट करे हो। हाँ, भांचा, कथे तोर भांटो ए, पाँव परे, हमर ददा ए कइसे? हाँ, प्रणाम। हाँ, भांटो। कइसे? ये सब सामान ल लेगना हे, बरात जाना हे। काकर? कथे तोर छोटे समधी के। अइसे कि तब ले जोरो किनारी आड़ सुत दिस गा वो। वो तो बड़े जान चीज। अउ सुतिस हे तब उही में, हाँ, 21 हाथ के ढेढ़ा ल मढ़ाइस। 10 ठन गंगार ला, झाला पाला के लुगरा ला, अउ गंगार ला धर के घटोत्कच बइठ गे। अब भीमसेन ल कथे, "ते आघू म जा पिताजी, वो स्टेरिंग ला संभालबे" कहिस। हर रोज के लिटी रहा। अब ते देखे सेंद्रागढ़ ला, त एती तीरबे, तेती जही, एती तीरबे, तेती जही। हाँ, उही स्टेरिंग कनिहा कर बइठ जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बइठिन अउ चले लगे गा, गन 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 उड़ाथे। त सेंद्रागढ़ में तोला नी जाना हे, त अमरैया म उतारबे, उही कर सामान ल राखबो, अभी बरात पहुंचे नहीं। तब तो अमरैया म उतर गे। हाँ, घटोत्कच कथे, "मामा बक, ये सामान के ते निगरानी कर।" त तुमन कहाँ जाहू भांचा? कथे, "दू ठन चीज के व्यवस्था करना हे, जेठ भाई पूजवान अउ धुर्रा के बेंट।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? तब भीमसेन ल बना दिस बेंदरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया में निपुण रहा, एक दो थ्री, 50 दो मेरी कही कही। अइसे देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। बेंदरा बना दिस ओला भीमसेन ला, अउ अपन बन के मदारी अउ धरी डमरू, अउ दोनों झन चले लग गे दहकहा। जे गांव बरात जाना हे, ते गांव खेल देखाय ल पहिली पहुंच गे ओमन। तग मदारी आगे गांव मा, मदारी आगे गांव मा, भलवा ला धर के। मदारी आगे गांव मा, बेंदरा ला धर के। मदारी आगे गांव मा, बेंदरा ला धर के। डमरू बजावे अउ बेंदरा नचावे। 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 मदारी आगे गांव मा, बेंदरा ला धर के। मदारी आगे गांव मा, बेंदरा ला धर के। डमरू बजावे, डग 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 डमरू बाजत हे। वो तो माया के डमरू ही ददा। जइसे बजाइस हे, सब लइका दौड़िन गा, वहां दे खेल वाला आहे, खेल वाला। अब बेंदरा उड़न उड़न के खेल देखात हे, वो बेंदरा बने हे ते भीमसेन हे, अउ मदारी बने रहा ते घटोत्कच हे। जब खेल देखाइन हे तो माया म निपुण रहे जी, जइसे नहीं तइसे खेल देखात हे। तब बराती नी आहे कि नी आहे कहिके सेंदूर साय के ओकर बेटा के नाम रहय कोक बहादुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो घोड़ा में बइठ के बराती पहुंचे कि नहीं पहुंचे कहिके नगर ला भ्रमण करे बर वो निकलत रहय। वो दुल्ही के ओकर बड़े भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब घूमत फिरत वो आगे त खेल चलत रहय। खेल ला देखिस तब खड़े हो गे करा कोक बहादुर, अभी बराती नहीं आए, अब खेल ला देख लेथों कहे। अब देखिस ओला नहीं, हाँ, घटोत्कच कथे पिताजी, बा, जेठ भाई के व्यवस्था हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अई पसर में धुर्रा फूंक दिस गा, अइसे बड़ोरा हवा सही धुर्रा उमड़ गे, सबके आँखी कान में खुसर गे, कोक बहादुर के आँखी में घलो खुसर गे धुर्रा। हवा चलही त नहीं जी। टाप ले धरिस ओला संदूक में भर दिस, ताड़ा जड़ दिस, अउ टप ले बोहिस। चले लग गे काली अउ अउरे चरचर न धर के की दिस। लइका मन कथे जोरदार मजा आइस यार, ओमन काबर आ रे, ओमन चोट्टा हे। हे नहीं, ओमन खेल देखइया थोरे, वो तो जेठ भाई पुजवन के व्यवस्था करे ला आए हे। अब भारी सब लेके राख दिस पिताजी, एक ठन बाँच गे अब शर्त। धुर्रा के बेंट, त उहाँ कहाँ बनवाबो बेटा? कते बढ़ई बनाही, कते बढ़ई मढ़ई नहीं बनाए। वो मांगही त मोला बलाबे, मैं उच कर बना दूहूँ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बराती पहुंचे लग गे, बाजा बाजा से जा, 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 झरंग, नक, नक, जा, झरंग। पहली एके सुर के बाजे बाजा, ते कहीं गाना गा, परघनी मतलब परघनी। हाँ, जा, झरंग, नक, नक, जा, झरंग, नाचबे त नाच, नहीं तो भाग। अब तो रंग रंग के गाना चलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे बराती अइसे, तब तो जेवनासा दिन परघइन गा बराती ला, परघा के लेगिन हे बराती ला। हाँ, तब तो भीमसेन मेछम ताव दे दे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दूल्हा ल देखे बर अब्बड़ तरसत रहा, काबर पहिली देखे नहीं रहा, दुल्ही ल दूल्हा नहीं देखे, न दूल्हा ल दुल्ही नहीं देखे। कइसे? पहिली देखे नहीं रहा दुल्ही दूल्हा ला, वो दुल्ही नहीं देखे रहा दूल्हा ले, मेछर्रा हे, बड़वा हे तेला। हाँ, हाँ, साहू कुल्फी वाला कोर से, हाँ, द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। हाँ, पुराण निषाद धोबनी बासे पल्ले कसाय द्वारा 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, बमलेश्वरी बुक डिपो कुसुम कसा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अभिषेक देवांगन ग्राम अरकार से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। जय श्री कृष्णा, जय यादव, जय माधव, जलो मगर, दीपक कितरा, हाँ, योगराज नुरुटी, दीपक यादव, मनोज यादव, जितेंद्र यादव, राहुल नुरुटी एवं समस्त परिवार द्वारा 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर, पहिली दुल्ही दूल्हा नहीं देखे रहा। हाँ, ये दुल्ही, हाँ, ला दूल्हा नहीं देखे रहा, ना दुल्ही ला दूल्हा नहीं देखे रहा। ये मेछर्रा हे धुन बड़वा हे तेल नहीं जान। वो डोकरी दई ल पूछो, सीनियर हे बताही। हो, अपन जमाना के बात। हव, चार प्रकार के मेछा होथे। एक ठन झिपारी छा, कइसे? वो पहिली भोग चाहा पिए गा, अब पहिली भोग ल मेछा लगा हे, आधा बाँच जाय तेल घर वाली दे, ये दो पी कत्तार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत हस। एक ठन कोकलेन छाप ऊपर धार चढ़थे, एक ठन मेछा टाइगर मेछा घड़ी कांटा सही नहीं से, एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक पूरा जुड़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा ला देखे नहीं रहा, अब्बड़ सुंदर जी नकुल महाराज। जइसे उहाँ पहुंचिस हे बराती, परघनी हो गे, परघनी होइस तहन भीमसेन, हाँ, चाय नाश्ता सब दीन। भीमसेन कथे, "चलो, चलो, जल्दी करो।" हाँ, तो आय रहा देखे ले बबा, ये बिहाव देखे के लइक हे जी, वहाँ जेठ भाई पूजवन, ये मन को चल तो खेते मन। ओए। या। काय? जाओ, हाँ, पाछू में जाओ, जा। चलो, उठो। मोबाइल देखत गोबर चोट्टा म। न ले देख चलत नहीं। काका टूरा ये हे। एती मुँह कर, एती। वो मोबाइल दे तोर ददा ल, जा। चल दे काका। हल्ला कर। एती ल तेला दे, तोरे आइटम हे। एला लइका मन बर धर रहा। लइका ल का मतलब कथा देखत रह। त नहीं, अइसे हे कथा। ध्यान एती रहा, हैं? ये दरिया करबे चिमाकू में। भोरहा मत रहा। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। दादा, अब लइका ल भगवान कथे, फेर कोन जनी ये मन का भगवान? समझ नहीं आ। चुपे रहा, हल्ला नहीं करना हे, हैं? ध्यान कथा म दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बरात पर गई, नाश्ता पानी करी। हाँ, ओकर बाद भीमसेन कथे, "चलो, चलो, जल्दी, जल्दी नेंगहा करो।" तो बराती ल देखे बर, वो शादी ल देखे बर सब राजा मन आहे। अरे, ये जेठ भाई पूजवन दिही त कइसे दिही? भीमसेन हाँसत रहा, कते हरे भैया खांदे हे, कते उही तो हे, मेछर्रा हा कहात हे। है नहीं, उही तो हरे यार, आ रहिते हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तय हो गे, भांवर में खड़े हो गे गा दुल्ही। अब जइसे भांवर में खड़े होइस हे, हाँ, कहे लग गे। भीमसेन कथे, डोकरी हा, समधी महाराज, कइसे चढ़ाव किहिस गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे रे, हमके शर्त पूरा करता, है नी? एला भौंराबो। भीमसेन कहे लग गे, जेठ भाई पूजवन कहात हस ना? कथे हव। अर्जुन ओकरे कर खड़े हो गे गा युधिष्ठिर करा। ते कहीं करे नहीं त फेर धनुष चलही कहीं। भीमसेन कथे, जेठ भाई, हाँ, के पूजवन कहे हे जी, त तीन झन हन भैया दूल्हा जेठ, तीन झन। एक तो मैं हों, एक तो मोर बड़े भैया युधिष्ठिर हे, अउ एक तो अर्जुन हे। त मैं तो कार्यकर्ता हों, मैं वादा करे हों, त मैं ही थोरे पूजई हो जाहूँ। अब दू झन दिखत हे किहिस गा, सब झन देखे, हे भगवान। बराती में, है नी, बराती मन ला रोना हो गे, ये का अइसने शादी करत दादा, है? अउ घरतिया मन कहात, वादा ल पूरा करही, कइसे लागथे जी? दू दी झन नाने हे जेठ भाई कहात, है नी? भीमसेन कथे, महावीर नकुल के जेठ हे, ये मन बड़े। अब इही मन ल पूजव, है नी? मैं बचन दे हों, अइसे किहिस गा। गांव मन कथे, हव भैया, नाने हे ते पूजहीच कहा। हाँ, कहे लग गे, त सग भाई हे जी, अउ सग भाई हे त अइसने देखत कइसे पूजों, त कइसे करों? ये लाइन ल गोल कर देव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले रात के होय मरघनी हा, राते में चले, झगरा झंझट होथे, तेकरे सेती दिने में निपटा दे। हाँ, खाओ पियो भागो, अजरहा मन पीथो कहे।